रिकॉर्डिंग बाय अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दोस्तिया बाजार। हमारा घरे आइल बानी डीजे मनीष। आप सुन रहे हैं चुन्नू बेदर की कोशिश। हमारा घरे आइल बानी देख सारा साथी मैया सबके करेलू भलैया सा तो सूर्य के रचैया। सबके करेलू भलैया सा तो सूर्य के रचैया। हमरा घरे आइल बानी देख सरस्वती मैया। हमरा घरे आइल बानी देख सरस्वती मैया। सबके करेलू भलैया सा तो सूर्य के रचैया। सबके करेलू भलैया सा तो सूर्य के रचैया। हमारा घरे आइल बानी देख सरस्वती मैया। हमारा घरे आइल बानी देखी सरस्वती मैया। हमारा घरे आइल बानी म्यूजिक डायरेक्टर अमित आंचल। डीजे मनीष। हमारा घरे आइल बानी बोला बोला मैया सरदा भवानी की। हमारा घरे आइल बानी देख सरस्वती मैया। विद्या के देवी हऊ सरस्वती माई। तोहर ही कृपा से करनी पढ़ाई। विद्या के देवी हऊ सरस्वती माई। तोहर ही कृपा से करनी पढ़ाई। केहू देखल नदी ने औरी बाके समैया। केहू देखल नदी ने औरी बाके समैया। हमारा घरे आइल बानी देख सरस्वती मैया। हमारा घरे आइल बानी देखी सरस्वती मैया। हमारा घरे आइल बानी डीजे मनीष। म्यूजिक डायरेक्टर अमित आंचल। हमारा घरे आइल बानी बोला बोला मैया सरदा भवानी की। हमारा घरे आइल बानी देख सरस्वती मैया। आंचल अमित बारे गीतिया सजवले। चुन्नू बेदर्दी बारे श्रद्धा से गवले। आंचल अमित बारे गीतिया सजवले। चुन्नू बेदर्दी बारे श्रद्धा से गवले। तोहरे कृपा से बनल बानी हमहू गवैया। तोहरे कृपा से बनल बानी हमहू गवैया। हमारा घरे आइल बानी देख सरस्वती मैया। हमारा घरे आइल बानी देखी सरस्वती मैया। म्यूजिक डायरेक्टर अमित आंचल। रिकॉर्डिंग बाय अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दोस्तिया बाजार।